हर हर महादेव, मैया पार्वती की जय। गुरु भाई गुरु बहना कथा कहे जा रलियो हा। कथा के सुनिहा, आधा कथा नहीं सुनिहा, पूरा कथा सुनिहा। आधा सुनने में शिव गुरु नाराज हो जाती कि पूरा कथा सुनिहा। कथा करने जाए गुरु भाई गुरु बहनों, ध्यान लगा के सुनिहा कथा के। कथा करने जा रहियो हा, ध्यान से सुनिहा कथा। एगो राजा हलती और एगो अथी हले मुसहरनी हले। तो मुसहरनिया एगो अथी मुर्गी पाला हले। तो मुर्गिया पाल हले। तो एगो राजा के बेटा देखलखी। तो राजवा के बेटवा देखलखी तो कहलखी कि घरमा के सूत रहलखी। तब उनकर पापा मम्मी कहलखी कि काहे सूत रहनी। तब बोलो हम शादी करबो। तब बोल केकरा से करमी। तब बोल एगो मुर्गिये से करबी। तब बोल मुर्गिये से करमी। तब बोल हाँ हम मुर्गिये से करबी। तब हम कहाँ दियो तो ही जो। तब गेली तब मुसहरनिया से जाके कहलखी कि बोल जे हम मुर्गी अथी शादी करबो। तब बोल हमरा कथी शादी बोल दी तो मुर्गी हको बड़ी सुंदरी हले मुर्गिया। तब बोल हम एकरे से शादी कर। तब बोल हाँ हम ये मुर्गिया से करो सुंदरी हको तो हम एकरे से शादी करबो। तब बोली तो मुर्गी हको। तब बोल नहीं हम मुर्गिये से शादी करबो। कहलखी भाई तोरा माने हको तो ले जा करागन शादी। ले राजा के बेटा लेलखी घरा में लाके बंद कर दलखी। ताला लगा के बंद कर दलखिन। तब बंद करके दाना पानी ओकरे भीतरे में देहलखी खाए ले। खाहली मुर्गिया। तब एक दिन भाई के बियाह होवे लगले। तब भाई के बियाह होवे लगले तो कहलखी आई बेटा सदिया करके लेनी है तो निकालवी ने कन्हैया के जे भाई के बियाह हो तो धान उन कुटेतौ ने सदिया होता। तो कहलखी कि बोल तो चिंता में पड़ गलखी। तब मुर्गिया कहे कि काहे चिंता में पड़ गल हो जी। तब बोलाई तो मुर्गी ही तो हमरा भाई के बियाह है। तब मैया कहा है धान कुटे लगी तब कैसे होते। तब बोल तो काहे लगी चिंता में जलावा जितना धाना हो उतना हमरा दे दा हमको सब कुट देबो। वह धाना दिलखीन लोलवा से कुल फोक के समुचे चाव निकाल के दे दलखीन। तब मैया के दलखीन कथी कौन कनी आई हकौ जे बाप रे हम अभी कहिए सपरिए रहलियो हा आ कुट उठ के धर दिलकौ। फिर बिहान होले कहलके बेटा शादी बियाह के घर हकौ जे निकालही ने जे घर दुआर निपैतौ ने। फिर उ चिंता में पड़ गल कि भाई क्यों मुर्गी तो कैसे घर निपते। फिर कहा मुर्गिया यही बेटा कैसे अथी काहे हो चिंता में तुझी। तब बोल मैया कहा घर दुआर निकलता गोबर मट्टी घोर के बाल्टा में करके हमरा दे दा आ हम अथी करबो नीप देबो। वो की किलका की घोर के मट्टी आ पानी दे दलखीन और मुर्गिया बल्टावा में ढुके है आ निकल के निपे है पखिया उड़ा उड़ा के। फूल छपा गेल। तब भोरे उठा कर काका की कौन कनिया ही तो फूल छाप के अथी घर दुआर निपल के। तब फिर ओकर बाद फिर बिहान परसो होकर के बरियाती जाए के बेरा हो गई। कल के बेटा बरियतिया भाई के बियाह हो तब बरियतिया जेही ने। तब फिर चिंता में पड़ गल का। फिर कहा मुर्गिया का कि काहे चिंता में पड़ गल हो जी। तब बोलो मैया कहा है बरियाती जाइए। अच्छा हम बरियाती जइबे जइहा हमरा कटोरी में दाना पानी दे दा तो बरियाती चल जा। उसी कही दाना पानी कटोरी में दे दलखी और बरियाती गलखी बस पनिया गिर गली कटोरिया से तो काकी तब पियासल बेचारी हके तो कैसे भागे है। एगो भीतरा में भुड़की हले तब भुड़किया से निकल के आ कुइमा पर चल गलखी पानी पिए ले। तो पानी पियल चल गलखी तब ओने से शंकर भगवान आ पार्वती आ रहलखी हैं। तब पार्वती कथी कि देखो ने जी जो मुर्गिया कितना बढ़िया है सुंदर जो मुर्गिया के जो जोनी बदल दे हो आदमी बना दे हो तो कितना बढ़िया लगे। तो पार्वती ऐसे ही कर रहा जो चला ने वो मुर्गी है तो कौची जो बदल दिए। तब नहीं बदलिए दे हो जोनी बदलिए दे हो आदमी बनाइए दे हो। खूब पार्वती जिद्दी करे लगलखी। तो पार्वती जिद्दी करे लगलखी तो शंकर भगवान बना अथी कर दलखी आदमी बना दलखी। तब आदमी बना दलखी तो फिर वह मुर्गिया आदमी बन गए। तो कहा कि आ पार्वती भोला बाबा जे हमरा अथी जे जोनी हली ओहे जोनी बदल दा जे हम कैसे घर जीवो जे हमरा फिर घर में भीतर में जेबो तो हमरा तो आदमी बना दिहा। तो फिर मुर्गिया बना दलखी। तो फिर मुर्गिया घरा में आल
भीतरा में घुस गेल त मुर्गिए हो गेल। आ घारा में घुसले त कोना में सोलहो श्रृंगार करके पेन ओढ़ के खड़ी हो गई, आदमी के रूप हो गए, बेरूप हो गए। तब फिर शादी ब्याह होकर के अले, शादी ब्याह होकर के अले तब फिर बेटवा के कहे क्या बेटा जे अब तो लड़किया दुअरिया लगल तक कन्हैया के निकालही ने गाला से के लगी, जे कहीं तो नहीं निकलन ही आई तो गाला से के लगी निकालबे न करही। तब फिर चिंता में पड़ गेल, तब जा का खोले लगी केवड़िया जाहे तब एकदम आदमी बनल है, बेरूप हो गए। तब पूछलखिन कि कैसे ऐसे तो होल हो आदमी के रूप। तब तो चल गए हो दाना पानी दे के, तो हमरा प्यास लग गए, तो प्यास लग गए तो हम भुड़किया दिया चल गए। तो से शंकर जी पार्वती आ रहलखिन, तो शंकर जी पार्वती कहलखिन कि बोलो ओकरा जोनी बदल दो, आदमी बना दो। तो वही आदमी बना देलखिन। तो हम भीतर अली तो सोलहो श्रृंगार पहना देलखिन शिव गुरु आ पार्वती, हम आदमी बन गई, बेरूप हो गई। तब केवड़िया खोला कहता चल हो गाल से केला, तो गाल से के गल कहा तो गला से के गल कहा। तो लड़किया के की देखते कुल हिनखे देखे लगले, जितना बेरूप हलखिन। अब हुनके कुल देखे लगले कि बाप रे कितना सुंदर लड़की है। चारा चबाहे सखी बड़ा निकाला गे, चारा चबाहे सखी बड़ा निकाल, कहता निकाला गे सुनता निकाला गे, कहता निकाला गे सुनता गे। चारा चबाहे सखी बड़ा निकाला गे, चारा चबाहे सखी बड़ा निकाला। माय मांगे दाया बेटी करे चर्चा, माय मांगे दाया बेटी करे चर्चा। चारा चबाहे सखी बड़ा निकाला गे, चारा चबाहे सखी बड़ा निकाल। हर हर महादेव। जय गुरुदेव मैया पार्वती।